समाज के विभिन्न समस्या अउ सुझाव ल जाने के उद्देश्य ले सप्तगढ़ श्री चंद्रपुरिया कसौधन वैश्य गुप्ता समाज के पदाधिकारी मन सौजन्य भेंट कार्यक्रम के तहत सीपतगढ़ म महिला अउ पुरुष संगठन के बैठक लेहिस। बैठक के शुरुआत समाज के आराध्य प्रभु महर्षि कश्यप ऋषि के छायाचित्र के समक्ष दीप प्रज्वलित कर करे गइस। एकर बाद उपस्थित सीपतगढ़ के महिला मन समाज म बेहतर योग्यता रखे वाला शिक्षित युवक युवती मन ला सामान्य वर्ग होए के खातिर शासकीय नौकरी म स्थान नइ मिल पाए, ए विषय म चिंता जाहिर करत हुए पदाधिकारी मन लंग शासन ले मांग करे के बात कहिस। ए मौका बड़े संख्या म समाज के लोगन मन उपस्थित रहिस। को आमंत्रित करूंगा उनका। सप्तगढ़ कसौधन वैश्य समाज के संरक्षक। ये सीपत ग्राम में श्री चंद्रपुरिया कसौधन वैश्य समाज सप्तगढ़ एवं सीपत इकाई के समस्त स्वजाति बंधुओं का सौजन्य भेंट का कार्यक्रम रखा गया था। इसका मूल उद्देश्य था कि सामाजिक संगठन इकाई स्तर पे किस तरह से गतिविधि से चल रहा है और समाज का इकाई से और मतलब केंद्रीय संगठन दोनों का तालमेल बना रहे, इस उद्देश्य से आज का कार्यक्रम रखा गया था। महर्षि कश्यप जी के इस आशीर्वाद से कहना चाहिए, हम लोग प्रत्येक इकाई में समाज के विभिन्न समस्याओं को जानने हेतु जाते हैं। इसको हमने सौजन्य भेंट का नाम रखा है। सीपतगढ़ भी एक बहुत बड़ा गढ़ है और पूर्व में यहाँ एक बार सौजन्य भेंट की तैयारी हो चुकी थी, हम लोग नहीं आ पाए थे। आज उसी की पूर्ति हुई है कि हम लोग सौजन्य भेंट के लिए सीपतगढ़ आए हुए हैं। समाज में पदाधिकारियों और स्थानीय विषयों में स्थानीय गढ़ों की जानकारी हेतु आपस में सम्मुख होकर, रूबरू होकर जानकारी देना, जानकारी लेना, ये मुख्य बात है।